जोन खेसारी लाल यादव करके देखा दिहन उ पवन भैया से ना हुई, आ जोन पवन भैया गा के सुना दिहन उ खेसारी भैया से ना हुई। जन्मदिन के देता नी बधाई, हर की खुश रखोस तोहरा के देवी माई, कि जन्मदिन के देता नी बधाई, कि खुश रखोस तोहरा के देवी माई, कि इंतजार रहे ही समैया के, कि आई मिली जुली सभे खुशियाँ मनाई जा, जन्मदिन हटे रमेश भैया के, अरे भैया जन्मदिन हटे रमेश भाई के। इतिहास बना दी आपको। अरे भाई देखी, पहले बात बटे कि हमनी के समाज बा और समाज के हमनी के हर लोग के एकजुट करके ना रखब जा। हाँ, विवाद चले के चाहे, विवादो चले के चाहे, कारण बा बाबू रुको, विवाद चले के चाहे, कोना काम से चले के चाहे कि तहार काम अगर 100% ओके होखता त हमारे 110% होके के चाहे। विवाद एकरा के कहल जाला। विवाद एकरा के ना कहल जाला कि तू गाड़ी दे तरह 13% त हमरा 17% देवे के चाही। विवाद ही ना कही, कलाकार के विवाद चाहे कही कि तहारे बड़ा गाना आइल 50,000 के त हमार कल 1 लाख के आवे के चाही, एकरा के विवाद कहल जाला। ठीक नु? आ परिवार में जब एकजुट होख, एक सामने आव तो भाई ऐसन व्यवहार रख। कलाकारी में अपन विवाद करत हूँ, कलाकारी में अपन गायकी के माध्यम से तारा जौन बोले के बतौन बोला, बढ़िया बढ़िया गजल सुनाओ, बढ़िया बढ़िया पूर्वी सुनाओ, बढ़िया बढ़िया निर्गुण सुनाओ, ओकरा के कहल जाला कि नहीं कलाकार के विवाद हटे। ई ना कि तोहरा घर के हई हटे, तारा घर के हऊ ह, तारा घर के हई ह, एकरा के विवाद ना कहल जाला। अच्छा, पावर स्टार पवन सिंह पर लगातार आप गाना गाते हैं, उनके सपोर्ट में एक गाना भी गाए हुए थे। एक और बात है कि पहले खेसारी लाल यादव का सपोर्ट करते थे, बहुत सारे पहले हम लोग देखे हैं, इंटरव्यू में बयान भी दिया है, लेकिन आजकल पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट कर रहे हैं, इसके पीछे क्या रीजन है? सबके सुने में गलती भइल बा, आजो हम खेसारी लाल यादव के फैन हई। कैसे हई बता देतानी। कलाकार के एगो कला में इंटरटेनमेंट होखेला, ओ इंटरटेनमेंट में कलाकार मतलब हर कला से होखेला, ओकरा के कलाकार कहल जाला। सरस्वती पुत्र पवन सिंह के मानल गइल बा, आ कलाकार में इंटरटेनमेंट में अगर देखल जाओ तो खेसारी लाल यादव के मानल गइल बा। जोन खेसारी लाल यादव करके देखा दिहन उ पवन भैया से ना हुई, आ जोन पवन भैया गा के सुना दिहन उ खेसारी भैया से ना हुई। तो हम दोनों जना के फैन बनी। एकरा में कहीं अगर गलत बोल रहे तो बताई। हम पावर स्टार पवन सिंह जी के सुर के, हम उनकर आवाज के फैन बनी, आ खेसारी भैया के उनकर इंटरटेनमेंट के फैन बनी। कि आजुए अगर होली आई या चाहे कोनो भी थी, का हो कहाँ बड़ुए भौजी, अभी पवन सिंह से अगर बोलवावल जीती ना बोल पैन, तो इंटरटेनमेंट ओकरे के कहल जाला कि जे कला के क्षेत्र में कलाकारी सबसे मानता होके, जेकरा के कलाकार कहल जाला। ठीक नु? तो ओकरा के कलाकार के भांति खेसारी लाल यादव के देखे नहीं हम, आ सरस्वती पुत्र के भांति अगर देखे नहीं केहू के, तो पावर स्टार पवन सिंह जी के देखे नहीं। बहुत सारे तमाम गाने मतलब आप दिए हैं, ब्लास्ट, हालांकि पासवान मैटर भी दिए हैं। आपका फिल्म तूफान राज फिल्म कब लगा रहे हैं, क्योंकि बहुत सारे फैन फॉलोअर मतलब फिल्म के इंतजार करें, तो ये दर्शकों के बीच खुलासा कर दीजिए। देखी, सबसे पहले हमनी के ये भाई लोग से हम कहल चाहते नहीं कि फिल्म खाती और स्टेडियम खाती पब्लिक के जरूरत होला, पब्लिसिटी के जरूरत होखेला। आज हमनी के जौना समाज में बानी जाओ, समाज के एगो सुपरस्टार लोग हमनी के कहेला, बाकी कहाला के बावजूद भी कुछ हमनी के श्रोता बने, भाई बने, हमनी के दिल के करीब रहे वाला, उ लोग खाली देख के अनदेखा करेले। आज हमनी के कहे के मतलब बा कि केहू के कारण हम विवाद नहीं की भाई कहत, यादव समाज के कलाकार के देखली, बबुआन समाज के कलाकार के देखली, एको एगो पोस्ट हमनी से छोटा छोटा कलाकार भोजपुरी में आ कोइलन। धर्मवीर सिंह के एकर नाम लइका के एगो गाना चलता भाई के हमारा, उनकर फॉलोअर्स इतना अच्छा हो गइल, इंस्टा आईडी इतना अच्छा हो गइल, बाकी रोकरो से बेटर हमनी के भोजपुरी में अपना समाज में गाना देले बन जा, अपना समाज से बड़ी भी गाना देले बन जा, बाकी हमनी के समाजवा के लोग उतना तत्पर हमनी पर ना रहेलन। यही के वजह से अब हमनी के पीछे बनी जा। आज तू कह देला कि भैया हतना लोग हम तारा के सपोर्ट करें, अरे सपोर्ट के माने उ कहला कि तू देखल आ 100 आदमी के शेयरो कहले, ओकरा के सपोर्ट कहल जाला। देखी के तू ओकरा के लाइक कमेंट क के रख दिल, तू सपोर्ट ना कही, त कहाई कि हम अपने बानी, अपने भोजन कोइनी, अपने तक सीमित बने, एकरा के सपोर्ट ना कहल जाला। हाँ, सपोर्ट ओकरा के जौना तरीका से तू अपना पर देखत रह, ओकरा के 100 आदमी के तनी और बढ़ावे के लोग चिन्हस। आ फिल्म खातिर पब्लिसिटी के जरूरत होखेला। हमनी के जो दिने प्रमोद भैया ये थी, गुंजन सिंह, इतर छोटे छोटे जे भी माने पवन सिंह खेसारी के बाद बा कलाकार, ये तरीका का हमनी के जहिया हो जाए, जब वही दिन हमनी के कंपनी वाला उठा के दुबई लेके चल जाई, आ फिल्म बढ़िया बढ़िया कह के दी, कब जो पब्लिसिटी हमारा समाज के लोग देवे लगे हैं तब।
एकरा के कहल जाई। त कमरिया कड़ गुल पापड़ के जैसन आजुए खेसारी लाल यादव पवन सिंह गइले रहित गाना तो आज कम से कम 5 मिलियन गाना रहित एक दिन में। बाकी एगो हम छोट कलाकार बनी, हमार गाना माने हम प्रयास कइले बानी बढ़िया ओजट के देवे में आ देलहू बानी आ लोगवा 20 80 की 70 हजार पर तक टिकल बा वहीं तक 3 दिन में। तो ये दुर्भाग्य बा हमारा खातिर कि हमार समाज हमारा के अनदेखा करता। चाहेंगे कि 2 शब्द दर्शकों के बीच रख दीजिए गाना। गाना रहे बीबीजेम पर, हर किए भौजी काहे तू बारू मरुआइल, ओठो झुराइल बाटे मुहवा सुखाइल। तो लड़की के लाइन रहे, हर की का जाने पिया राते काम कइल ओइसन कि कमरिया यो कोड़ गइल आही माँ, हर की कमरिया यो कोड़ गइल पापड़ के जैसन कि कमरिया यो कोड़ गइल पापड़ के जैसन। गाना बा आता ना बढ़िया गाना के रिस्पांस 70-80 हजार। तब हम का करी, हमार तो कबो को मन करला कि हम गायकी की छोड़ के आ दोसर अब कहीं सब्जी उब्जी के दुकान उकान कोई के आदमी बैठ जा। बाकी हम कबो ई सोचे नहीं कि वो भाई के का होई जौन भाई हमारा पर शान ठोका तरह से कि आप पासवान स्टार हैं, आप भोजपुरी के स्टार हैं, तो भाई खातिर हम ई कमावा करतनी। बाकी ना तो जाते जाते क्या कहिएगा दर्शकों को? जाते जाते यह कहम कि एकता बना के रखे के बा, एकता ही देश के मजबूती है। एकता रही तो आज कतनो भी चीन अमेरिका पाकिस्तान तारा देश पर मतलब हावी रही तो भारत की कुछ ना उखड़ी। यानी एकता रही तो अपना समाज के जोनो भी कलाकार बने केहू के कुछ ना हुई। एकता बना के रखे के बाटे, कलाकार के अनदेखा नहीं करे के। दोस्तों तमाम बातचीत हुआ और क्या सोचते हैं कमेंट बॉक्स में अपना राय दीजिएगा। अगर इस वीडियो को यूट्यूब पर देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, फेसबुक पेज पर देख रहे हैं तो फेसबुक पेज को फॉलो करके रखिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। थैंक यू, बेस्ट।